में थुआढ़ा स्वागत ऐ। खबरें दी तफसीली कन्नै अ'ऊं देवेंद्र सिंह। जम्मू कश्मीर च G20 सम्मेलन दे आयोजन उप्पर पाकिस्तान गी होआ करदी ढिड्ड पीड़ दा हवाला दिंदे होई केंद्री मंत्री जय किशन रेड्डी होरें पाकिस्तान दा मौजू लैता। श्रीनगर च अज्ज पत्रकारें पासेआ पाकिस्तान दे बारे च पुच्छे गेदे सोआल उप्पर केंद्री मंत्री होरें पाकिस्तान गी गलाया जे पैह्लें अपने घर च लग्गी अग्ग गी एह् मुल्ख स्हालै ते भिरी जम्मू कश्मीर दी फिकर करै। तोआईं G20 सम्मेलन दे दूए ध्याड़े बी अज्ज श्रीनगर पुज्जे परौह्ने दी खूब खातरदारी कीती गेई। एह् मेहमान जम्मू कश्मीर दे हैंडीक्राफ्ट ते इत्थै बनी दी होर दूइयें चीजें गी लेइयै मते खुश नजरी आए। इ'नें मेहमानें अज्ज श्रीनगर च खास तौरा उप्पर लाए गेदे हैंडीक्राफ्ट बजार दा दौरा कीता ते इ'नेंगी त्यार करने आह्ले कारीगिरें दी सिफत बी कीती। उ'नें कश्मीर दी खूबसूरती दी तरीफ कीती ते गलाया जे फिल्में दे निर्माण गितै एह्दे शा ज्यादा खूबसूरत थाह्र होर कुतै नेईं होई सकदा। ये पाकिस्तान कौन है? हमारा धरती के ऊपर हम जो भी करते हैं, हम करते हैं, हमारा लोगों के लिए भला करते हैं। वो कौन है बोलने वाले? उनको क्या अधिकार है? लास्ट 75 आज़ाद के बाद जम्मू कश्मीर भारत के अंदर है। हमारा धरती है, हमारा लोग है, हमारा, इसके लिए हम अलग-अलग त्याग किया है, हज़ारों लोग बलिदान हुआ है। अभी पाकिस्तान कौन है? मैं पाकिस्तान से अनुरोध करना चाहता हूँ, भाई, आप लोग आपका धरती का ध्यान देखो, आपका लोगों का भला करो, आपका लोगों को रोजगार दो, आप लोगों को खाना दो, चावल दो, वो नहीं दे सके, हमारा ऊपर बात करते। आप कोई अधिकार नहीं है पाकिस्तान को। आपका पाकिस्तान का जो समस्या से जूझ रही है, पाकिस्तान में रोटी के लिए लोग मर रही हैं, एम्प्लॉयमेंट के लिए मर रही है, चावल नहीं मिल रहा है, गैस नहीं मिल रहा, आप उधर ध्यान दो ना। मेरा जम्मू कश्मीर का जनता खुशी है, मैं सब कुछ कर रहा हूँ, आगे भी करूँगा। जो चाहिए हमारा जम्मू कश्मीर का जनता को, हमारा सरकार का जिम्मेदारी बनता है, हम सब कुछ करेंगे। पाकिस्तान जो बोलते हैं उसका बात के ऊपर कोई हम इम्पोर्टेंस देने का जरूरी नहीं है। पाकिस्तान खत्म हो गया अभी, पाकिस्तान को कोई, हम पाकिस्तान के बारे में सोचने का जरूरत नहीं है। हमारा जम्मू कश्मीर जनता के लिए हम सोचेंगे। जम्मू कश्मीर जनता हमारा जिम्मेदारी बनता है, उनके जो भी चाहिए हम करेंगे। जो है बेस्ट ऑफ the craft यहाँ एग्जिबिट किया है और best of the craftsman exhibit किए हैं। उसके साथ साथ ये जो आर्टिफैक्ट्स है वो भी जो है हमने सारे जीआई टैग किए हैं। हर कोई मर्चेंडाइज हमारी जीआई टैग, क्यूआर कोडेड है। और उसके साथ साथ जो हैंडीक्राफ्ट हैंडलूम डिपार्टमेंट का रोल रहा है वो सुवनियर मोमेंटोज बनाने का भी रहा है। तो G20 में जितने भी सुवनियर्स, मोमेंटोज और स्टेशनरी गई, सारा हैंडीक्राफ्ट डिपार्टमेंट ने प्रोवाइड किया। और एक जो है हमने डेलीगेट्स को जो गिफ्ट्स एंड मोमेंटोज दिए, उसमें कश्मीर, जम्मू कश्मीर का फ्लेवर जो है वो साथ ले गए। जो कश्मीरी आवाम है वो देखे कि G20 का करने का मकसद कश्मीर को प्रमोट करना था। हम लोग चाहते थे कि पूरा देश भर चाहता था कि कश्मीर में ऐसी कुछ चीज़ हो जो ग्रैंड स्केल पे हो और लोगों को आगे बढ़ने का रास्ता दिखाए। That is the purpose of G20। बाहर देशों के लोग कैसे कश्मीर में आ सकते हैं, भारत के लोग तो देख ही रहे हैं, बाहर के लोग जो सारे इम्पोर्टेंट कंट्रीज से हैं वो किस प्रकार से बायलैटरल बेसिस पे या मल्टीलैटरल बेसिस पे यहाँ आकर अपना काम करने के लिए, इन्वेस्टमेंट करने के लिए, प्रोजेक्ट बनाने के लिए, फिल्म बनाने के लिए और टूरिज्म करने के लिए। और हमारा कश्मीर तो वैसे भी टूरिज्म पे काफ़ी डिपेंडेंट है and it is one of the best tourist spots in the world. So therefore Kashmir में वही है जो आप देखिए, ऑस्ट्रिया जाते हैं, स्विट्ज़रलैंड जाते हैं, तो वो पुराने टाइम में भी आपको याद होगा जब पिक्चरें बनती थी तो हमेशा एक स्विट्ज़रलैंड का सीन होता था। आप थोड़े छोटे हैं बट यही होता था। लेकिन आज की तारीख में, no, but you know, those were earlier films and now you are changing locales around. अब कितनी पिक्चरें यहाँ शूट हो रही हैं पर अभी भी उतनी नहीं है जितनी होनी चाहिए। It must be taken to its hilt because tourism के लिए, फिल्म के लिए it is ideal. G20 handicraft fair में आए हुए हैं and we've been meeting different people, different delegations here. I'm showcasing our revival of a shawl which is currently in Victoria Albert Museum in London. So we've done some Kani shawls. Everything in this stand, what we make for Me and K, is hand spun and hand woven. So what it entails, and we would like to, through your medium, try to tell people to only buy hand spun and handmade shawls. And the best way to identify them is through QR codes, which the government has, through CDI, puts on each and every shawl. So we request all the Kashmiris or overseas Kashmiris or the friends and whoever you recommend, please recommend to buy only hand spun and hand woven, because it creates jobs in Kashmir, it creates jobs for our women. जिला रियासी दे दूर दरेडे इलाके च रौह्ने आह्ले लोकें गी एम्बुलेंस दी स्हूलत मुहैया करोआने गितै रियासी दे डीडीसी चेयरमैन ते तमाम डीडीसी सदस्यें अपने फंड थमां एम्बुलेंस मुहैया करोआइयां हियां, लेकिन सेह्त मैह्कमे दी लापरवाही दे कारण पिछले 1.5 ब'रे थमां एह् एम्बुलेंसां खु'ल्ले गासा दे हेठ धूड़ फक्का करदियां न। अज्ज तगर ना ते इ'नें एम्बुलेंस दी रजिस्ट्रेशन होई ते ना गै इंदा इंश्योरेंस होई पाया। इ'नें एम्बुलेंस गी कौन चलाग, एह्दे गितै ड्राइवरें दा बी अजें तगर कोई थौह् पता नेईं चलेआ ऐ। सेह्त मैह्कमे दी इस लापरवाही पर मकामी लोकें च मता रोह् दिक्खेआ जा करदा ऐ। र्हानगी दी गल्ल एह् ऐ जे इस मुद्दे पर ना ते डीडीसी चेयरमैन किश बोला करदे न ते ना गै डीडीसी मैंबर। इत्थै तगर जे जिले दे डीसी बी एह्दे उप्पर किश नेईं बोलने गी त्यार न। सेह्त मैह्कमे ते मकामी प्रशासन दे इस रवैये गी लेइयै आम लोकें च मती नराजगी ऐ। उंदा गलाना ऐ जे जेकर एम्बुलेंसें गी चलाना नेईं हा, तां फ्ही जनता दा पैसा बर्बाद की कीता गेआ ऐ? चेयरमैन साहब का शुक्रिया अदा करता हूं कि उन्होंने नौ एम्बुलेंसें जो इस इलाके के लिए लाई और सेंट्रल गवर्नमेंट ने दी, उसके लिए मैं शुक्रिया अदा करता हूं सेंट्रल गवर्नमेंट का और चेयरमैन साहब का। तो उसके साथ ही इनसे काम भी लेना चाहिए था, वो नहीं ले सके। इसके लिए मैं उनसे भी कहूँगा कि आपने भी इसमें कोई ध्यान नहीं दिया है। लेकिन सबसे ज़्यादा जो इसमें गलती ये गिनी जा रही है, वो सीएमओ की है और डीसी मैडम की है, क्योंकि उन्होंने इससे काम लेना चाहिए था। मैं ये कहूँगा कि गरीब जनता का जो पैसा है, उसी से ये चीज़ें खरीदी जाती हैं और लोगों तक, सेंट्रल गवर्नमेंट की सोच है कि हम गरीब तक, हर दूर दराज के इलाका तक जो है ये सहूलत पहुँचा सके, कोई बीमार हो तो उसको बड़े अस्पतालों में ला सके। एम्बुलेंस लाना और एम्बुलेंस को चलाना दोनों अलग-अलग बातें हैं। ये लोग बाही-बाही लेने के लिए लोगों का जो टैक्स का पैसा है, लोग, और टैक्स का पैसा भी किसका है? जो गरीब से गरीब आदमी जो पांडी का काम करता है, जो दिहाड़ी लगाता है, वो भी एक मोबाइल को रिचार्ज करवाता है, उसके माध्यम से भी जीएसटी का पैसा जाता है। और वो पैसा जो है सरकार वापस डीडीसी जो मेंबर जीते थे या डीडीसी चेयरमैन है, इनके खाते में जो 70-70 लाख रुपया इनको सालाना मिलता है, उस खाते से इन लोगों ने ये एम्बुलेंसें लोगों के लिए लाई थी कि हमारा जो फार फ्लंग एरिया है, जैसे महोर है, चसाना है, जहाँ भमाग का कुछ एरिया है, उन एरियो के लिए ये एम्बुलेंसें आई थी। और उस पैसे का इतना दुरुपयोग हो रहा है कि मैं समझता हूँ कि साल 1.5 साल हो गया वो गाड़ियाँ आई हुई, ना उन गाड़ियों को इंश्योर कराया जा रहा है, ना उन गाड़ियों की रजिस्ट्रेशन हुई है और ना उन गाड़ियों के लिए ड्राइवर हैं। अब मैंने सुना है कि पिछले दिनों सीएमओ साहब ने ऊपर महोर में या चसाना में प्राइमरी हेल्थ सेंटर वालों को बोला कि ये एम्बुलेंसें यहाँ से ले जाओ, मगर बिना इंश्योर के ये एम्बुलेंसें चलेंगी कैसे? काले अंधकार के नीचे लाकर धकेल दिया जाता है। यहाँ जिस तरह एम्बुलेंसें खड़ी कर दी गई हैं, जो छोटी एम्बुलेंसेज कितनी हैं वो डीडीसी ने फंड की हुई है और एक बड़ी एम्बुलेंस जो खड़ी है वो डीडीसी चेयरपर्सन के फंड से आई हुई है। ना उनकी जो है ये है प्रॉपर चैनल से उनकी कोई रजिस्ट्रेशन हुई है, ना उनको नंबर लगे हैं, ना ड्राइवर्स अलॉट हुए हैं। क्या गरीब जनता के पैसे से सिर्फ ये वाहन खरीद कर रखने के लिए लिए गए थे? डीडीसी चेयरपर्सन साहब हर बार इस मुद्दे पे चुप रहते। देश भर दे कन्नै कन्नै जम्मू कश्मीर च बी अज्जै थमां 2000 रपेऽ दे नोट बदलाने दी जेह्ड़ी प्रक्रिया ऐ, ओह् शुरू होई गेई ऐ। अज्ज पैह्ले दिन लोक नोट बदलने गितै बैंकें दा रुख करदे लब्भे। 2000 रपेऽ दे नोट बदलने गितै रिजर्व बैंक ऑफ इंडिया पासेआ जारी कीते गेदे दिशा निर्देशें दा बैंक सख्ती कन्नै पालन करा करदे न। खास गल्ल एह् ऐ जे नोट बदलने गितै 20 सितंबर तगर दित्ती गेदी मोहलत दे चलदे बैंक च मारी-मारी नेईं दिक्खी जा करदी ऐ ते बैंक बी लोकें गी हर मुमकन सैह्योग देआ करदे न। आज से शुरू है, अभी लंबा समय है, 30 सितंबर तक का समय जो है सरकार ने दिया है, तो इसमें टाइम लगेगा और आस्ता आस्ता लोग आएंगे। लोगों को जैसे जैसे जानकारी मिलेगी वो बैंक तक आएंगे, लेकिन फ़िलहाल के लिए अभी जो आज गतिविधि शुरू ही हुई है तो कुछ ज़्यादा जो है वो इसके लिए रश नहीं है। आराम से लोग आएंगे और पूरी कोशिश करेंगे उन्हें अच्छे से एंटरटेन करें और जितना उनका हेल्प हो सके वो करें। तो But as far as the process of depositing the notes of 2000, it's a good initiative. The government of India is doing a great job, and I don't have any problem with that. And I think the people of India would not have any problem with the issue and the process that is taken by the government of India. बाकी सब ठीक है, अच्छा इनिशिएटिव है ये, मुझे कोई प्रॉब्लम नहीं है। मैं बैंकों में गया था तो कोई इतना रश भी नहीं है। अगर ये इनिशिएट लिया गया है तो पब्लिक को I don't think कि कोई प्रॉब्लम होगी, क्योंकि मोस्टली बैंक्स में कोई रश इतना नहीं है। किसी को चेंज करवाना है तो वो easily can come to the bank and change the deposit the 2000 note, rupee note. 2000 वाले नोट थे 20, 40,000 वो था, बाकी 100 वाले थे, 50 वाले। नहीं सर, ऐसा कोई इशू नहीं है। मैं नॉर्मल, कोई ऐसा रश नहीं है अंदर, मज़े से पैसे जमा करा सकते हो आप, कोई अफरा तफरी नहीं है। नहीं सर, वो लोगों की ऐसी दौड़ है भाई, अभी बहुत लंबा समय पड़ा है, आराम से करा सकते हैं नोट, कोई ऐसी भी, बाकी कोई अफरा तफरी नहीं है। जम्मू शैह्‌र गी खूबसूरत बनाने गितै स्मार्ट सिटी प्रोजेक्ट दे तैह्‌त केई कम्म शुरू कीते गे न, लेकिन इ'नें निर्माण कम्में पर किश थाह्‌रें पर लोकें सवाल बी चुक्के न। कनाल रोड तलाब तिल्लो च कीते गेदे शैह्‌र नैह्‌र दे निर्माण कम्मै गी लेइयै मकामी लोकें गलाया जे नैह्‌र दा निर्माण ते कीता गेआ ऐ, लेकिन नैह्‌र दे कनारै कंढै पेदे मलबे गी अजें तगर नेईं चुक्केआ गेआ ऐ, जिस करी इत्थै चलने आह्‌ले लोकें गी केइयें परेशानियें दा सामना करना पवा करदा ऐ। कन्नै गै गलाया जे नैह्‌र कनारे स्टैप ते होर दूई स्हूलत नेईं दित्ते जाने करी इ'नेंगी मुश्कलातें दा सामना करना पवा करदा ऐ। जेकर कोई नैह्‌र च पेई बी जा तां उसगी हून कड्ढना बी मुश्कल होई जाग। इ'नें लोकें एह् जेह्ड़े सवाल जेह्ड़े चुक्के न, एह् जेह्ड़ा कम्म जेह्ड़ा कीता गेआ ऐ तलाब तिल्लो च, ओह्दे उप्पर एह् सवाल जेह्ड़े चुक्के न। इ'नें लोकें दा होर केह् किश गलाना हा, एह्दे उप्पर साढ़े सैह्‌योगी न देसराज होर, लोकें कन्नै उ'नें गल्ल कीती ऐ ते उं'दे थमां जानकारी हासल करने आं कि लोकें दा केह् गलाना। देसराज जी, केह् गलाना हा लोकें दा, जेह्ड़ा नैह्‌र दा कम्म जेह्ड़ा शुरू कीता गेआ ऐ, शैह्‌र गी इक खूबसूरत बनाने दी जेह्ड़ी स्मार्ट सिटी प्रोजेक्ट दे तैह्‌त एह् कम्म चला करदे न? दविंदर जी, अगर गल्ल कीती जा स्मार्ट सिटी दे तैह्‌त जेह्ड़ी नैह्‌र बना करदी ऐ, लोकें नाराजगी एह् जताई ऐ, लोकें आखेआ कि पैह्‌ले नैह्‌र होंदी ही, पैह्‌ले नंबर ते इसी नाला बनाई ओड़ेआ ऐ। अगर दूए नंबर दी गल्ल कीती जा, लोक आखदे कि जेल्लै बी ज्यादा गर्मी होंदी ही, अस अपने बच्चें दी लेइयै कम से कम नैह्‌र पर आंदे हे, स्टैप बने होंदे हे कि बैठने वास्तै तुस बैठी सकदे ओ। शामी मौसम गर्मी दा ज्यादा होंदा ते तां बी लोक बाह्‌र आनियै बैठदे हे। ते लोकें आखेआ कि ओह् सानूं हून लगभग छोटी नैह्‌र साढ़ी जेह्ड़ी गुआंढी ही ते हून सानूं कम से कम बी कुछ किलोमीटर बड्डी नैह्‌र उप्पर जाने पौंदा और कुत्थै जाइयै स्टैप न, उत्थै जाने पौंदा ऐ। रेही गल्ल साढ़े धार्मिक काफी सारे जेह्ड़े त्यहार होंदे न, त्यहार दे बावजूद सानूं नैह्‌र दे कंढे पूजा करने पौंदी ऐ। ओह्दे बावजूद बी असें दी हून इत्थै निं करने पौनी, क्योंकि इ'नें स्टैप गै निं रक्खे हैन, ओह् बी सानूं कुतै दूर जाने पौंदा ऐ। अगर गल्ल कीती जा नैह्‌र दी, बनाई ऐ, अगर कुछ बिच डिग्गी जंदा ऐ, कोई जानवर डिग्गी जंदा ऐ, कोई इंसान, कोई बच्चा, कोई बजुर्ग डिग्गी जंदा ऐ, ओह्दी कड्ढने दी कोई सुविधा नेईं, क्योंकि एह्दी गैहराई काफी ऐ और जेह्ड़ा छोटा करी ओड़े दा, कम से कम एह्दी जेह्ड़ी चौड़ाई ऐ ओह् 6 फुट ऐ, ते 6 फुट दा बहाव चाहे छोटा पानी बी होए, लेकिन ओह्दा बहाव थोह्ड़ा तेज बनी जंदा ऐ और निकलने दी संभावना बड़ी घट्ट ऐ ओह्दी। निकलना कि'यां ऐ? लोकें आखेआ कि इसी कड्ढना कि'यां ऐ? अगर बाय the वे खु'ल्ले जानवर होंदे न जां कुछ आवारा कुत्ते लाई लैओ बेचारे, क्योंकि गर्मी दे मौसम च हर आदमी दी पानी पीना होंदा ऐ, ते खासकर जानवर दी गल्ल कीती जा, ओह् ना ते बोलदा ऐ ना कुछ ऐ। अगर उ'न्नै पानी पीना, पैह्लें ओह् पानी पी लैंदे हे, क्योंकि स्टैप बने होंदे हे, पानी पी लैंदे हे। हून तुस उत्थै दूर दी बी सोची सकदे कि तुस पानी कि'यां पियोगे। उ'नें लोकें एह् आखेआ कि सानूं नाराजगी एह् कि जेह्ड़े लोकल कारपोरेटर बी हैन इत्थै दे, उ'नें बी कोई इस चीज दी अग्गें निं रक्खेआ कि एह् लोकें दी डिमांड ऐ, लोकें एह् पूजा करने पौंदी ऐ जां लोकें गर्मी दे मौसम च बाह्‌र बैठने पौंदा ऐ। उ'नें बिल्कुल नाराजगी जताई ऐ। एह्दे पर कोई बी जेह्ड़ा ऐ, ओह् ना ते कोई लोकल सोचेआ ते ना ते जेह्ड़े कारपोरेटर, कुछ बी आला अधिकारी लाई लैओ, चाहे तुस जिन्ने बी इत्थै दे नुमाइंदे होंदे न, उ'नें कोई लोकें वास्तै कुछ निं सोचेआ। जी। जी, शुक्रिया साढ़े कन्नै जानकारी सांझा करने लेई। साढ़े सैह्‌योगी देसराज होर जेह्ड़ी जानकारी देआ करदे हे कि जेह्ड़ा एह् नैह्‌र दा कम्म कीता गेआ तलाब तिल्लो च, ओह्दे उप्पर लोकें सवाल चुक्केआ। लोकें दा गलाना कि स्मार्ट सिटी प्रोजेक्ट दे तैह्‌त जेह्ड़े कम्म कीते जा करदे न, ओह् ते ठीक न, लेकिन इत्थै जेह्ड़े स्टैप नेईं बनाए गे न, यानी कि पौड़ियां नेईं बनाइयां गेइयां न, अगर कोई जानवर इत्थै पानी पीने गी बी जंदा ऐ तां उसगी बी हून जेह्ड़ा परेशानी दा जेह्ड़ा सामना करना पौंदा ऐ। अगर कोई बिच एह्दे च पेई जंदा ऐ तां उसगी कड्ढना बी जेह्ड़ा इत्थुआं मुश्कल होई जाग। ते ना ते पार्षद ने उं'दी गल्ल सुनी ते ना गै होर कोई दूए अधिकारी जेह्ड़े इत्थै मौके उप्पर पुज्जे न। जम्मू गी मंदरें दा शैह्र गलाया जंदा ऐ ते एह्दे आस्सै-पास्सै बी केई होर दिक्खने जोग थाह्र न। उं'दे चा इक अखनूर बी ऐ। अखनूर च बी केई थाह्र मते गै खूबसूरत न। अखनूर च बनी दी पांडव गुफा दा बी अपना इतिहास ऐ, जित्थै पांडवें राज विराट हुंदी नगरी च अज्ञातवास कट्टेआ हा। एह्दे उप्पर दिक्खो साढ़े सैह्‌योगी शम्मी दमीर हुंदी खास रिपोर्ट। पंडित जी, नमस्कार। नमस्कार जी। पंडित जी, सब तों पैह्‌ले थुआढ़ा गुलिस्तान डोगरी चैनल च स्वागत ऐ। तुस एह् दस्सो, एह् पांडव गुफा, एह् पैह्‌ला शब्द गै इ'यो पांडव गुफा, एह् नांऽ की पेआ? ठीक ऐ, इस गुफा दे अस तुसेंगी दस्सने आं कि पांडव गुफा, इस गुफा दा नांऽ की पेआ हा। तुसें सुनेआ होना हिस्ट्री जेह्ड़ी परानी ही, पंज पांडवें दा इतिहास दा तुसेंगी पता होना। पंज पांडवें 1 साल दा अज्ञातवास मिलेआ हा और 12 साल दा इ'नेंगी बनवास मिलेआ हा। बिल्कुल, बिल्कुल। 12 साल दा बनवास कट्टने दे बाद बिच 1 साल इ'नें छप्पियै रौह्ना हा, जेह्दे बिच कौरवें शर्त रक्खी दी ही कि लब्भना निं तुसें। अच्छा। अगर लब्भी गे ते परतियै तुसेंगी 12 साल दा बनवास प्लस 1 साल दा अज्ञातवास देना। एह् उस टाइम दी गल्ल ऐ जिस बेल्लै पांडवें अज्ञातवास कट्टेआ। अज्ञातवास कट्टेआ हा इ'नें राजा विराट कोल। विराट कोल। राजा विराट जेह्ड़े हे, ओह् अखनूर नगरी दे राजा हे। राजा हे। ते बाद बिच नांऽ जेह्ड़ा बदलियै अखनूर रक्खी गेदा। एह् में तुसेंगी थोह्ड़ा रोकगा, एह् जेह्ड़ी एह् तस्वीरां न, एह् कोह्दियां न? एह् धर्मराज दी मूर्ति, जेह्ड़ा साढ़ा कर्में दा लेखा जोखा रखदे न अपने कोल, ते चित्रगुप्त जेह्ड़ा लिखना स्हाब कताब रखदे न कि इ'नें केह् कीता ते अग्गें धर्मराज गी समझांदे। ठीक ऐ, ठीक ऐ। एह् धर्मराज कन्नै अस सारे गै जुड़े दे, बिल्कुल, की के असें जो बी इद्धरों पैह्‌ले जां ते बाद च जो बी करी आए दे जां करना ऐ, ते ओह् सारा स्हाब कताब इं'दे कोल। धर्मराज जेह्ड़े न, एह् न युधिष्ठिर, जेह्ड़े कि पांडवें दे सब तों बड्डे भ्राऽ हे जेह्ड़े, बड्डे भ्राऽ हे। इ'नें एह् स्वर्ग बिच धर्मराज युधिष्ठिर बी आखदे हे। एह् स्वर्ग बिच साम धाम गे हे। साम धाम गे। राजा विराट दा जिस बेल्लै अस इतिहास सना दे आं तुसें कि राजा विराट कोल पंज पांडवें नौकरी कीती, जेह्दे बिच भीमसेन रसोइया बनी गे, द्रौपदी दासी बनियै रौह्न लगी, नकुल सहदेव घोड़ें दी देख रेख दा कम्म करदे हे ते अर्जुन उत्थै शिखंडी दे रूप बिच बिल्कुल। नृत्य सिखांदे। ते असें महाभारत सीरियल आंदा, ओह्दे च एह् तक दिक्खे दे। एह् सब किश दिक्खे दा तुसें। एह् सारा उप्पर दिक्खो गुफा। अस चाहदे आं कि साढ़े सारी पुरानी गुफा ऐ। क्या बात ऐ। एह् बनाई दी निं ऐ। हां, एह् नैचुरल गुफा ऐ। एह् किन्ने साल दी? एह् 5100 ते कोई 50, 55, 57 साल परानी गुफा। क्या बात ऐ। एह् पांडवें दे द्वापर युग दी गुफा। अच्छा। एह् दिक्खो, इस पत्थर दे उप्पर दस्सने आं तुसें, भगवान कृष्ण जी दे पैरें दे नशान, कन्नै गौ दे पैरें दे खुर लग्गे दे। जय हो, जय हो। भगवान कृष्ण इत्थै बच्चा रूप धारण करियै ना पांडवें मिलने वास्तै आंदे हे। कन्नै एह् गौ दे पैरें दे खुर लग्गे दे, एह् भगवान कृष्ण जी दे पैरें दे नशान। एह् बच्चा रूप बनियै भगवान कृष्ण गवाले दा रूप बनियै इस शिला दे उप्पर खड़ोंदे हे। एह् शिला जेह्ड़ी ही, एह् अंदर नहीं ऐ ही, सामने बाहर इक बोहड़ दा बूह्टा हा। अच्छा। एह् कुदों दी गल्ल ऐ? एह् 1992 कोलू पैह्ले दी गल्ल ऐ। जिस बेल्लै अखनूर दा फ्लड आया हा ना, एह् पूरी गुफा डुब्बी गेई ही। ओह् बोहड़ दे बूह्टे दे कन्नै, तने दे कन्नै जिसी आखदे न कि पत्थर उत्थै पेदा हा। अच्छा। भगवान कृष्ण उत्थै पांडवें दा इंतजार करदे हे। पांडव अग्गें राजा विराट दे मैह्ल बिच्चा जिसलै आंदे हे ते भगवान कृष्ण बी भेस बदले दा हा, की के दुर्योधन होरें बी पता निं लग्गे कि भगवान कृष्ण न। ते पांडवें दा बी पता निं लग्गेआ, कोई जसूस, मतलब कि उ'नें अपने गुप्तचर भेजे दे हे कि पांडवें दा पता करो। ठीक, ठीक, ठीक। ते उस बेल्लै भगवान कृष्ण पांडवें मिलने वास्तै इत्थै बच्चा रूप धारण करी आंदे हे। ते जिस बेल्लै 1992 बिच फ्लड आया ते ओह् बोहड़ दा बूह्टा रुढ़ी गेआ हा ते पत्थर गी चुक्कियै बाद च अस अंदर लेई आए। 1992 दी एह् गल्ल ऐ, जेह्ड़ा साढ़ा एह् पुल बी किश पुल बी टुट्टे दा, उस टाइम दा पुल हाली बी दरेआ च पेदा। पर एह् दिक्खो तस्वीरां, एह् अपने आप च गै बोलदियां तस्वीरां न। एह् गौरी शंकर भगवान दी मूर्ति, एह् बी बाद च स्थापना कीती गेदी ऐ। एह् हनुमान जी दी मूर्ति जेह्ड़ी ऐ, एह् उस टाइम दी ऐ? एह् उस टाइम दी मूर्ति ऐ। इंदी पूजा भीमसेन ने कीती ही, की के भीमसेन ने युद्ध करना हा दुर्योधन होरें कन्नै। उ'नें ज्यादा कोला ज्यादा जेह्ड़ा बल चाहिदा हा, ताकत चाहिदी ही, शक्ति चाहिदी ही, ते हनुमान कोलू ज्यादा शक्ति देने आह्ला होर कोई बी नेईं। हनुमान उं'दे इश्ट बी ऐ हे। क्या बात है। ते इंदी पूजा उ'नें इत्थै घोर तप कीता हा। अच्छा, उस बेल्ले दा गै इतिहास ऐ कि जिस बेल्ले भीमसेन इत्थै बेहियै तप करदे हे ना, दरेआ दी जेह्ड़ी बाज ही, एह् गल्ल पुच्छन लगा हा। अंदर तक जेह्ड़ी मतलब कि आंदी ही ते उं'दी जेह्ड़ी तपस्या बिच जेह्ड़ा विघ्न होंदा खलल पौंदा ही। रुकावट होंदी ही, मतलब कि ओह् पूरे ध्यान कन्नै एकाग्रता जेह्ड़ी नेईं होंदी ऐ ही। उस बेल्ले उ'नें इस दरेआ गी श्राप दित्ता कि बाज जेह्ड़ी ऐ अंदर तक निं आग, तुस चुप्प करियै इत्थै खलोगे ते तुसें पता लग्गना, मसूस होना तुसें कि पानी दी बाज। हून एह्दे डुग्गरनामे च बस इन्ना गै। देओ इजाजत। नमस्कार।